बोला बोला शंकर भगवान की। नेपाल से म्यूजिक बाय ऋषि राज RRT। जलधार ऐनी बाबा जिला बारा नेपाल से, जिला रौतहट नेपाल से। जलधार ऐनी बाबा जिला रौतहट नेपाल से, जिला बारा नेपाल से। कैलाश तबाही कोरोनावा कसाई बोलबम बोलत नैनीताल से। जलधार ऐनी बाबा जिला रौतहट नेपाल से, जिला बारा नेपाल से। जलधार ऐनी बाबा जिला रौतहट नेपाल से, जिला बारा नेपाल से। रिकॉर्डिंग बाय RRT डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छड़ादानो। गौआ मुहाला भइल रहे हालाकि देवघर केहू नाही जाई हो। गौआ मुहाला भइल रहे हालाकि देवघर केहू नाही जाई हो। मननी ना बात छोड़ी सबका के साथ करे ऐनी राउर पूजाई हो। जलधार ऐनी बाबा जिला परसान नेपाल से, जिला सप्तरी नेपाल से। राइटर राकेश गिरी अइले रौआ भिरी, दिलीप राधेश्याम चलल बाड़े हो। राइटर राकेश गिरी अइले रौआ भिरी, सोनू पंकज चलल बाड़े हो। बानी के पवरी लेके गगरी, दुर्गेश भी भक्ति में ढलल बाड़े। जलधार ऐनी बाबा जिला रौतहट नेपाल से, जिला बारा नेपाल से। कैलाश तबाही कोरोनावा कसाई बोलबम बोलत नैनीताल से। जलधार ऐनी बाबा जिला परसान नेपाल से, जिला सप्तरी नेपाल से। RRT डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छड़ादानो।